दीदी लो भैया लो देखी लो इतना कीड़ी नागल बा। हमार तबीयत ज़्यादा ही खराब बा। ओके चलते मम्मी जी खाना बनावतानी। मम्मी जी खिसिया के बनावतानी का खाना बा। हम का खिसिया के बनावतानी। पेट बाटे खाए के तो खिसिया के का बनावल जाई। कौन जे पतो सुतल बाड़ी। पतो सुतल बाड़ी तो खाना बनी ना। पतो के मियाज खराब हो जाई तो ना बना के खियावल जाई, ना खाई जाई। सबके जर अपन पेट बाटे। कहल पतो बड़ी नखरा क के सुतल रहे। हाँ तो नखरा क के सुतल से के में सुतल बाड़ी तो सुत। बनावे के तो बाटे, पेट तो बाटे। ठीक बा खिसियात नहीं खीनु आए खातिर जाके दवाई ले आ दे। अब वो बड़ा जान खुली तब दवाई आई। दुकान खुली तब ना।